హాయ్ వ్యూవర్స్ వెల్కమ్ టు మై ఛానల్ ఈరోజు కార్తీక పౌర్ణమి ఈరోజు కేదార్నము నోచుకుంటాము ఈరోజు పూజకి కావలసినవి వరి ఎన్నులతో ఉన్న వరి దుబ్బు మర్రి ఓడలు తమలపాకులు మరియు ఆకులు మరియు పళ్ళు ఒక్కలు దీపము అగరబత్తీలు హారతి ఇవి ఉంటే సరిపోతుంది కేదారికేశ్వర కథ పుస్తకము సరిపోతుంది తర్వాత మనకి ఎన్ని ఉన్నా పెట్టుకోవచ్చు పళ్ళు పలహారాలు థ్యాంక్ యూ అండి ఈ వీడియో నచ్చితే ఒక లైక్ అండ్ సబ్ సబ్స్క్రైబ్ షేర్ చేయండి ఎవరైనా తెలియని వాళ్ళు ఉంటే వాళ్ళు చేసుకుంటారు ఎప్పుడైనా చేసుకోవాలనిపిస్తే థ్యాంక్ యూ అండి नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय वस्पस्मङ्गराय महीश्वराय नित्याय शुद्धाय दिगम्बराय तस्मै नकाराय नमस्तिवाय मन्दाकिनीसलचन्दनचर्चिताय मुख्य तस्मै महकाराय नमस्तिवाय शिवाय गौरीवदनारविन्ता सूर्याय दक्षद्वराद्वारा नाशकाय त्रिनीलकण्ठाय वृषध्वजाय तस्मै शिवाय शिवायकाराय नमस्तिवाय वसिष्ठकुम्भोद्गौतमाधि मुनीन्द्रदेवार्थितशेखराय चन्द्रार्कवैश्वानरलोचनाय तस्मै शराय नमस्तिकाय यक्षस्वरूपाय तटातराय चिनातहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगम्बराय य नमस्विवायां पञ्च पञ्चाक्षरीमिदं पुण्यं यः पटे शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिलेन सह मोदते